ए लइका मन इतना परेशान कर दे संगवारी हो, घुमाना घुमाना। ये सबसे छोटी। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे दीपिका सीजी व्लॉग में। ए लइका मन इतना परेशान कर दे संगवारी हो, घुमाना घुमाना। मैं खुद इहाँ के जगह नहीं जानों, ए ह मोला घुमाना कथे, मैं कहाँ घुमाओं, आप मन बताओ। हाँ, बता, पूरा बता दे ला। त संगवारी हो, हमन पहुँच चुके हन। देखो, बहुत देर से पहुँच चुके हन। ए दे, अब मैं बता तो मैं कहाँ हूँ। अरे माता। मैं आ हूँ ना अंजलि के नानी घर। एकर नानी घर है। ए दे, हमन बाहर में बैठे हन। खुशी, आकांक्षा, इमन पहले साथ है, आयुषी और आकांक्षा, वो छोड़ दे रही है। हमन आ जा, नहीं जो। ये दादी बस छोड़ दे, साइड में। हमर सब्सक्राइबर है। बाबू, इधर आ, इधर आ। पानी आथे। बिस्कुट बांट, बिस्कुट बांट। तो भर के, भर के, भर के। ये दे बाबू। ये है हमारा बाबू। प्रथम। प्रथम कुमार। का नाम है रे? प्रथम। का नाम है बता? देवगन, देवांगन, देवगन। बता ना। का कथे? शर्मा। हेलो गाइस। ये मैं हूँ, ये साइड वाला। हेलो गाइस, कथे सीधा। बाबू पहने नया चप्पल। और नया भी कपड़ा। घर जाबे करे। तब कैसे कर सकते? आँखी पोछा थे, वहाँ दे, नाक निकले थे। चलो, एक ठन स्कूटी में करना है ना, बात करते हैं। ये देख। कुछ बोलना चाहते हो? जय जोहार संगवारी हो। स्वागत है दीपिका सीजी व्लॉग में। हो गए, इतना बस। सिस्टम। त संगवारी हो, जैसे कि वीडियो में अउ देखे हो, नवरात्रि के टाइम हमन गुंडरदेही गे रहेन जंवारा वाले, त ओ टाइम के वीडियो हरे संगवारी हो एहा, लेकिन मैं लेट से अपलोड करत हो, मतलब लैपटॉप में डलाए रहिस ना, त मैं अभी लगी दिखिस ना, त मैं वही ला डालत हो। अउ आगे थंबनेल में देखे हो का के हरे वीडियो ह, त मंदिर तो मैं नहीं गे रहूँ, नेहा मन गे रहिस हे, त वीडियो शूट करे रहिस हे, त मैं वही ला डालत हो संगवारी हो अभी। त ए तरफ नेहा हा पूरा गिस हे भी मंदिर पूरा घूमिस हे भी। ए तरफ तालाब भी हे, जो में ठंडा होइस हे, यही वाले तालाब में होइस हे संगवारी हो जंवारा ठंडा। मैं हा ना बहुत पहले गे रहे हूँ, जब मामा मन के शादी होइस उस टाइम गे रहे हूँ, अभी नहीं गे रहे ये वाले मंदिर में। हमन सिर्फ जंवारा ठाठा बस ले देखे हन। त संगवारी हो, आप मन वीडियो के मजा लो अउ कमेंट में बताना कैसे लगिस हे, अउ कौन कौन गुंडरदेही के हरे, एला कमेंट में जरूर से बताना। मन देख सकत हो हम कहाँ हन, दिखात हूँ आप मन ला मैं। यहाँ हरे नौ ज्योतिर्लिंग, जे एक ही जगह से निकले हैं। त संगवारी हो, ए हरे ज्योतिर्लिंग, जो ह जमीन से निकले हे, मतलब कॉलम जो खनथे ना, ऊपर से निकले रहिस हे बे। 12 ठन रहिस ना, ओमे से सिर्फ 11 ठन बसे, एक ठन है ना, खोदत खोदत ना ओ टूट गे या फिर कुछ हो गे, पता नहीं मोला भी उतना ज़्यादा। त ना ओला हटा दिस हे संगवारी हो, त सिर्फ 11 ठन रखाए, अउ ए तरफ पूरा नारियल मन रखाए, काबर कि एकदम ज़्यादा मान्यता है संगवारी हो एकर। अउ संगवारी हो, ए तरफ खनाए रहिस हे कॉलम, त यही तरफ मिले रहिस हे बे, जो अभी ज्योतिर्लिंग दिखिस ना, ओ वाले ह। त हमन ह देखे बर आ गेन कौन से वाले हरे करके। त संगवारी हो, यही वाले हरे जो खोदे रहिस ना, त यही में से निकलिस हे। एक बार निकलिस ना, मतलब एक ठन पहले दिखिस हे, ओकर बाद अउ होही करके अउ देखिस ना, त अउ निकलत गिस हे संगवारी हो यही में से। अउ खनत खनत में ना ओहा पूरा एकदम ज़्यादा गड्ढा हो गए संगवारी हो, जैसे कि देख सकत हो वीडियो में। कौन कौन देखे बर गे रहो, एला कमेंट में जरूर से बताना। अउ वैसे तो यूट्यूब मन में अउ पहले मोला पता नहीं रहिस हे बे, यूट्यूब में अउ देखे हूँ। अभी जब मोला पता चलिस ना कि यहाँ ज्योतिर्लिंग निकले हे करके, तब मैं अभी सर्च मारे हूँ ना, तब पता चलिस हे बे, वही टाइम के बात हरे, ज़्यादा दिन नहीं होत हे, नवरात्रि के ही टाइम के हरे। एकदम भीड़ लगे रथे संगवारी हो, एकदम पूजा उजा होत रथे ए तरफ, मतलब आदमी मन देखे बर आथे। वैसे तो मैं पहली बार देखे हूँ अइसन ला, ओ तरफ एकदम भीड़ रहिस हे। संगवारी हो, देख सकथो। अउ ओ तरफ होथे सिंचाई। संगवारी हो, ए वीडियो हा गुंडरदेही के हरे, जब हमन नवरात्रि के टाइम जंवारा ठंडा होइस ना, ओ वाले वहाँ गे रहेन ना, त वीडियो बनाए रहे हो, जो का बोलथे, शिवलिंग वाले हा। वैसे तो वो बहुत, अब मतलब अक्टूबर के हरे, अक्टूबर में रहिस हे शायद नवरात्रि हा, त ओ टाइम के हरे, त अभी तो जहाँ तक से बन चुके होही अच्छा से, वो जो हाबे ना वो हा, त अउ तो मैं नहीं गे हूँ। त मैं हा ए वाले वीडियो मोर पास रखाए रहिस हे, लैपटॉप में डलाए रहिस ना, त अचानक से याद आइस हे कि एला डाल देथों करके, त एला डाले हों संगवारी हो। अउ मंदिर के भी वही दिन के हरे, मंदिर में हमन गे रहिस, हमन नहीं गे रहेन, त शूट ओला कोई दूसरा करे रहिस हे, त ओ भी रखाए रहिस हे, त ओला भी डाल दे हों। अउ कैसे लगिस ओला भी बताना। अउ कौन कौन जा चुके हे, अउ बहुत झन मन ला नहीं पता है वो शिवलिंग के बारे में, अउ बहुत झन मन ला पता हेबे कि कहाँ के हरे करके। वैसे तो यूट्यूब में सर्च मारबे ना त निकल जाही। मैं हा पहली बार, मतलब पहली बार सुने हों, सुने नहीं रहे हों, वहाँ गे हों ना तब पता चलिस हेबे कि यहाँ निकले हे करके। कौन कौन ला पता है एला कमेंट में बताना, और कौन कौन ला नहीं पता है एला भी बताना। मोला तो वहीं गे हों त मोला पता चलिस हेबे कि यहाँ शिवलिंग निकले हे करके। मतलब ना वहाँ मतलब कालम जब खने बर करिस ना, निकालिस हे, त वहाँ निकलिस हेबे, त ओला एक जगह रखिस हेबे, पेड़ के नीचे रखिस हेबे। संगवारी, ये शिवलिंग तो 12 ठन निकले रहिस हे, लेकिन एक ठन के पता नहीं। अउ ओला ना नीम पेड़ के नीचे रखे हेबे, अउ ओ साइड में ना घर बनने वाला रहिस हेबे, त ओ शायद बने के चालू हो चुके होही संगवारी हो। अउ ए पास मतलब अब ओ ह एकदम न्यूज़ बन गे हे, शिवलिंग वाले ह जो हाबे ना, ओ ह न्यूज़ बन गे, मतलब बहुत झन मन दर्शन करे बर जाथे, नारियल पैसा वैसा चढ़ाए बर जाथे, बहुत झन मन देखे बर जाथे, जे ह मतलब देखे नहीं रहे ना, ओमन ह जाथे वहाँ। हमन तो पहली, मैं ह पहली बार वैसे देखे हों, अउ कहीं नहीं देखे हों ऐसा निकले वाले। अउ 12 ठन हे, तेमे से 11 ठन बस ओ पास रखा हे। संगवारी हो, 12 ज्योतिर्लिंग निकले रहिस हे, ओमे से एक ठन ह ना खंडित हो गे, शायद ओला मतलब खनत खनत में धोखा से खना गे हे, त ओहा सिर्फ मतलब 11 ठो बस रखे हेबे, एक ठन नहीं हे। त मोर वीडियो यहीं तक से रहिस हेबे, अउ कैसे लगिस हे एला कमेंट में बताना, अउ जे संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे होही ओमन सब्सक्राइब करना। बहुत दिन बाद शूट करत हों वैसे तो, अउ अभी मंडाई वाले भी शूट करे रहे हों, त ओ भी कैसे लगिस हे ओला कमेंट में बताना। अउ मोर वीडियो ला यहीं तक से रखत हों संगवारी हो, सब्सक्राइब जरूर से कर देना जे नहीं करे हो ओमन हा।